जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। संगवारी हो, मैं बहुत दिन बाद जो है मैं व्लॉग बनावत हूँ। एक तो रील शूट करे हूँ और मेकअप तो भाई दूरदर्शन के देन हरे। तो अभी ड्यूटी से जब आए हूँ ना, मैं बोला बहुत ज़्यादा दिन हो गए कि मैं जो है मैं व्लॉग नहीं डालत हूँ। बहुत सारा कारण है संगवारी हो। चलो थोड़ा देर आप मन से विस्तार से बात करत हूँ। तो ऐसे काबर होवत रहिस हे, वो मैं आप मन ला बताहूँ। देखो, सबसे पहली तो मोर पेपर चलत रहिस हे और बहुत सारे व्लॉग में देखोगे इतना डार्क सर्कल, ये सब, तो स्वास्थ्य भी सही नहीं रहिस हे। एक के बाद एक, एक के बाद एक, अतका काम आइस हे, अतका काम आइस हे कि मैं जो है व्लॉग कंटिन्यू आप मन ला दे नहीं पावत रहे हूँ। तो अभी मैं सोचत हूँ कि अब तो भाई मैं हा हरिंछा हो गया, फ्री हो गया, आप मन ला व्लॉग दूँ। तो मैं अभी दूरदर्शन से सीधा मोर लइका ले मम्मी यहाँ छोड़े, तो वहीं आया, सब्जी वब्जी सब लेके ओकर बाद में फिर मैं घर जाऊँ। तो चलो फिर मिलथन अपना मम्मी मन के ऊपर के घर। मैं सोचे रहे हूँ आप मन ला ना रूम मन ला दिखाऊँ करके, लेकिन ये तीनों ही रूम में जो है वह लॉक लगे हावे, काबर कि यहाँ ऊपर यूज़ नहीं होय ज़्यादा। है, बहुत बड़े से हॉल हवे, दो रूम हवे, मतलब एक किचन एक रूम हवे। तो बस एकर ज़्यादा यूज़ नहीं हो। मैं रील बनाए बर आ रही हूँ, तो आप मन ला छत दिखा और सबसे टॉप छत में चलो आप मन ला लेके चलता हूँ। तो संगवारी हो, छत में आ गयो और देखथन छत में कहाँ कहाँ लगे हवे। तो ये सब ला भाई ह देखथे। देखो भाटा है, ये चीकू है, तुलसी, गोंदा फूल और ये का ए नहीं मालूम, शायद लौकी हरे लगत हे। ये नींबू है। देखो का का चीज ला लगा हे वे भाई हा। अभी फूले फूल दिखत, फर नहीं दिखत संगवारी हो। तो छत आए के बाद ना इतना अच्छा लगत हे छत के आप मन ला जो हेवे मैं हा होम टूर सोचता कि देवो करके, लेकिन फिर ना सुरतच नहीं रहा, आबे ना हन यहाँ इसने व्यस्त हो जाबे। तो देखो छत ले इतना अच्छा नज़ारा है, वो भी छत मौसम ना थोड़ा सा बदली वाला है ना, तो बहुत ज़्यादा अच्छा लगत है संगवारी हो। तो ऐसे कुछ छत है, चलावत हूँ। ये देखो सब कोती कामेच काम चलत है अभी। हाँ, अउ तीर हमर घर, मम्मी के घर के पीछे में का है, डबरा है जी, डबरा। इति घर बना शायद, इति बर घर उदूतू बर भी बनत तइसे लागत है। इति लइका मन खेलत है संगवारी हो, दिखावत हूँ। ये दे, अपन बचपना जियत लइका मन। यहाँ भी ऐसे ही संगवारी हो, छत के ज़्यादा उपयोगे नहीं होय, बस फर्स्ट फ्लोर तक बस उपयोग होथे, टॉप में भाई बस चढ़थे और कुछ ज़्यादा उपयोग ही नहीं है। चलो मैं नीचे चलता हूँ। और अभी मोर जो भतीजा है वो नहीं है ना, तो बहुत सूना सूना से लगथे। काहे मतलब ना आदत पड़ गई ओकर, तो फिर बस ओकरे साथ एकदम बिजी हो जाना अच्छा लगथे। तो चलो नीचे चलते संगवारी हो। अब नीचे पता नहीं का लाइटिंग कैसना रहिथे, अभी तक तो अच्छा रहिस हे। और ना आप मतलब कि ईशी है ना, इतना सुंदर सुंदर पेंटिंग ऑनलाइन मंगा के, बट बहुत सुंदर सजाए हवे। क्या कर रहा है तू? फिर उसका खिलौना को तू बिगाड़ रहा है। अच्छा अच्छा में ना पेंट करके ना, अच्छा अच्छा में पेंट करके पूरा सत्यानाश कर देते हैं। उसके जरूरी चीज है। अच्छा, तो देखो मैं नीचे आ गया। मम्मी, मैं साड़ी में कैसना दिखत हूँ? अब मोर मेकअप कैसना है? अब वो ते मोर प्रोग्राम ला देखथस नहीं वो? हैं? कैसना लगथे? हाँ, मोला तो ऐसे लगत मम्मी तब बेमन बोलत आज। मम्मी मोबाइल में ध्यान संगवारी हो ना, और जब मम्मी मोबाइल नहीं देखा और जब देखथे ना, ओला कहीं कोचक देथे ना, तो सब ऊपर भड़क जाथे, है ना किट्टू? नानी कैसे चीज मोबाइल देखते रहने से, डिस्टर्ब करने से नहीं बता पाएगा। अरे मम्मी, ते मोर बर भात बनाएस ना वो? मैं आज लंच नहीं करे हूँ संगवारी हो, तो लंच कर लेता हूँ। के बज गए अभी? 4:30 होए ना? 4:30 हो गए तो खिनवा नहीं मांगो मैं, ऐंठी नहीं मांगो मैं। हाँ, मैं काय मांगू मम्मी? आवत है वो बर्थडे आवत, काय देवे बता। कोनो बताही, चला। अच्छा, तो मतलब सरप्राइज देना चाहत हस? हाँ, बोल रहा, तू क्या देगा रे? कुछ नहीं। संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हूँ, पिछले साल मोला किट्टू कुछ तो दे रहिस हे। तो पिछले साल जो है ना, अविरल मोला ये घड़ी दे रहिस हे सोनाटा के, बहुत ही सुंदर। और एकर पापा दे रहिस मोला रागा के घड़ी, है ना किट्टू? तो ये दोनों झन हा ना, मोला पता नहीं, सरप्राइज करे बर दोनों झन घड़ी चलाए रहिस संगवारी हो। ए साल घड़ी दे हो तो, मतलब पिछला साल घड़ी दे हो तो ए साल मोला ब्रेसलेट दे दो करके। तो देखो का देथे, मोला तो नहीं लगत हे। और का है? संगवारी हो, मैं ना ज़्यादा कुछ नहीं, मोला निकालना अच्छा नहीं लगे। थोकन मतलब दाल पसंद नहीं है, मतलब केक मतलब, तो मूली और टमाटर की सब्जी बनाए रहिस मम्मी ह, मैं थोकन भात और ये है लौकी के हलवा। तो ले हावो, मेकअप रिमूव हो गया हावे संगवारी, आ गया अपन असली रूप में। तो फिर चलो खाना खाता हूँ, ओकर बाद आप मन से मिलते हैं।